25 तारीख के जाला है बाबा धाम। तू कौन तो सिगरेट पीते है गुंडवन बदमाश है बाबू। आगे मैया गे मैया, कैसे जबे घरवा मैं सब घर कहा कि बेडुए बाजार न गए है तो चक्कर में हमरा इतना लेट हो गल। बाप रे, ओकरा गुंडा लग रहा सब ठीक है। का करे है रानी, छेका है कि का करे है बाबू? चलना हो गल, चल जा। अरे यार, आज तो काम हो ही तो यार। चला है सब भाई। चल। चल कि चप्पल मारले हैं तू अकेले में, तू धरा दिए तब तोरा देखी चमड़ी के दमड़ी कैसे हम निकाल दियो, निचोड़ देबो, निचोड़ पूरा। चप्पलवा मुँह में धर के तोड़ लेबो, चप्पलवे से भूत फटता। आ रे पिया करवा, भागले काहे रे पिया करवा? मुँह में पोंछ देबो चप्पलवा से रे दोगलवा। आओ आ रे दोगलवा, देखई तोर। जो देवनी अपने घर है, जो तू एने एने, हम चल जाही। आ तोरा पता है वो आ सुतल रही थे, काका होले रास्ता में? माने जब मन सब है हैं तो कोची के हुआ के तू कोची करी था ना मार सुथरे है, मुंह देख रहे है, फटी के मुंह लगी थो तोरा गुंडा कर थी। दिन सब्जी लाने गेले है तो बेचैनी आ गेलौ है, अहे सुतल ही तो तन करे है। हाँ तो छेड़ते नहीं तब ना बोलते ही। औरत छेड़ता ही, वाव गांव घर के औरत जाई थी वहाँ है। ना विश्वास है वो तो पूछा दियो पूनम दीदी से। दीदी का? जितेंद्र भैया कह रही है। राज मिस्त्री में जो कमा करा थी। हाँ। सही बोली था ना? हाँ जी, सही बोलते ही। कौन है गा, चिन्ह नहीं है क्या? चिन्हली है दूगो। हाँ, हले वही साथे एगो पूनम दीदी हले और वो चिन्हलथिन है। हमरा काज में गेली, हम तो चिन्हबो ना उतना करेंगे। तो तोरा मैं तो विश्वास नहीं तू एक दिन तू गेबे केले बाजार करे, एक दिन में तोरा साथ ऐसा हो गयो। हमरा ना विश्वास होता है। नहीं नहीं कर लगा। तो हमने भागली कि पवित्र है ना? हाँ, तो मारली चप्पल उठा करके। पका ना? हाँ, कल के मुंह में पोछ ले बोल हाँ, हाँ। लगाबई बा फोन। लगा। हमरा एको ठो विश्वास नहीं हो चले है कि तू सब काम खत्म करके अले। हेलो। हाँ, हेलो। पूनम दीदी। हाँ। अरे देखो ना, आऊँ तो तनी सुन घरे। का बात हो गलै? अरे हो गले यहाँ जो ना हमनी के छेड़खानी गुंडवन सब कैले लतिया करवन। तो बाहर बोल रही थी मालिक की तुम झूठो बोलते हैं, लड़ाई लगाते हैं। तनी आऊँ तो घरे। अच्छा, ठीक है, आई ठीक है। अब। ए गुड़िया, कहला संध्या के बनैले हैंगे? अरे हमरा मालिक कहलथिन ना कि कौन तनी के पिया करवा छेक के मारले हलो आ छेड़खानी करते हलो, वही ला बोलैलु। झूठो के मानी हथिन कि झूठो बोलते हैं तू सब। तो बोला हूँ फिर। तो वही बोलैले हैं। रात हो जात ना। बैठा ना, रात को चोइती तुरंते अइते होतन। इतना बेरा डुए फोन कर जा है। हमरो ना रात होते है, हमर ससुरा बोलते ना इतना रात के तू कहाँ गेले? हाँ ले जुग जमाना खराब है। मिनट के बाद है, हमरो से कहा मर्दाना है, तनी छिन रोक दी बहिन। हाँ, एक घंटा से मैदान करे गेल हौ तो मैदान एक घंटा से करे तो कोने गिरल है पखनवे पर। ना दीदी, हमर इज्जत के बात है तब ना तोरा बोलल हुआ। हाँ, तो का उल्टा पुल्टा बात बकई था। मोबाइलवा है 10,000 के। आज अपने कथी हल? हम देरी से आके बैठल ही, तू एक घंटा से मैदान कौन मैदान कर रहा? हमें मेहरुआ कही थे। तू का गेला है रास्तावा धर के जंगलवा में है। तो सच बतावा, का होली है? खाली दूगो गुंडा तो हल तो छेकले हलक आ पकड़ले हलक हाथ आ हमारा पीछे से छोड़ावा हलै। हमरा तो लगल कि एक दिन बाजार हाट करेला भेजली कि चल जाते सब्जी उब्जी ले ली। हाँ, आ लड़का के पैटवा फटल हले, यही ला हम कहली कि हम देह थक्का हम पड़ गेली। तो सही बात है? तो सही बात नहीं तो हमें तो ना कहियो बाजार जाला। बाबूजी कहलक कि जो पुतैया सब्जी उब्जी ले आओ, तो हम कहली अच्छा ठीक है बाबूजी, सब जात हो ली आवे। आ इधर तो बेड डूब गेल, तो हमें कहा जाने कि बगैचा ने लो फ्राई करा है, गुंडा लफड़ा रहा है। हमने ना जान लिया, अइली तो देखे कि आगे छेक ले। कोई दिक्कत ना कर लगा है? कोई दिक्कत ना कर बाकी हाथा धर के तीरी थलक। इना उनके ना कोई क्या? इने बात उतना रतवा के तो उतना ना चिन्ह, तनी मनी चिन्ह ली। बाकी राम खिलाड़ी के बेटा है। ए, वही राम खेलवन के लड़कवा? हाँ, तो हलवा बैठल हो जा पारी तो ओकर बेटा वे बदमाश वे गुंडा वे। अच्छा, जो तेरा सूरज पीरते रही दिन भर? हाँ। पापा के नौकरिया लगल है। हाँ। ओ हो। एकदम बाप रे एकदम। मोटे सीता जे हवा। हम अपन मेहरारू पर शक करी थड़ी। दीदी चाय पी लीजिएगा। के कर रुक जाती। ना ना, चल जाओ। ना ना, चप्पी के दीजिएगा दीदी। ए भूत फट्टा, आप समझ में आ गलो कि हम कैसन हिला आय? सती सवित्री हिला। हमरा विश्वास हो गए कि तू सही है, ठीक ना? लेकिन सुन, शाम के मंदिर होने में, ठीक ना? लेकिन नाम बतौली ना है तोरा, सुनो है गया? सुनो ना है? ओकरा जाके हम भेंट कराबो आ तोरा सामने बहन के ना पकड़ के लेलुक ना, तो तू समझ कि तोरा असली भतार हम ना हो। तोकर भतार के भेज ना कौन मिला से चल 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 चल। यानी कहर बादल ते न तो मोबाइल पे। आय भैया, तोरा पता ना हो घर मौगी के लेगला उठा के ने? तू देख ले का? हाँ, देख लूंगा, हम अपन घरे लगला कोठा पर। सही बोली था? सही बोलते हैं, हमरो कहले ना कि तोरा उठा के लेले चल जबो। माधव, तो बदमाश के मर्दाना से तो शक्ति नहीं है, तो हम लोग पारिवारिक आदमी है, तो वहीं तो मेहरारू के वहीं से उठा के ले जाता है। गाँव में माधव सबके तो तू देखे ना? हाँ, देख ले हमरा। चल चल तो। चलो चलो, घर समझ लिया आपको। रुकिए, मैं तलवार लेके आता हूँ, आज गर्दन ही काट दूंगा बहन चोद का। न रहेगा बात, न बजेगा बसुली। रुको, वहाँ रुको तू, चलो, आज काट दे जरे। देख, ये तोर कौन बाबा आवो बचावे लगी? कौन है, कौन जो तोरा जेकरा बोलो घर से बोलो, उन भगवान के बोले में से तो उन भगवान के बोले में से बोलो, इसको क्या किया जाए, बोलिए। अरे, बोलना क्या है, खत्म कर दे इसको। मर्द जो बच्चा है तो तू रस्सी खोल के दिखाओ। बस इतना ही, बस। ले, मैं तेरा रस्सी तोड़ के देखता हूँ। ले, इस भाजुग में कोई भी राम पैदा नहीं होगा और उसके अंदर रावण से होते हुए। न मर्द कहीं के होगा तो मुंह पर। चल, आज का जिंदा नहीं छोड़ना है इसको, दम काट देना है। लीजिए तलवार। मतलब गर्दन खत्म कर दूंगा। चल चल, गोर पर उठ, उठ। आज के बाद किसी भी नारी को बहन समझना तो गोर पर जिंदगी से खत्म कर दो। बस, गोर पर। दीदी, माफ कर दीजिए, गलती हो गया हमसे, अभी गलती नहीं होगा दीदी, माफ कर दीजिए। वो निकल के से कहना पड़ेगा, कोई बहन बेटी की इज्जत नहीं है के बाद। सुन ले, इधर तक, इधर तक, अरे इधर तक। क्या करना चाहिए सब कुछ? काट देना है तीनों के। बोल रहे काट दे। उससे माफी मांग, देवी के देवी जैसा। पांच तीनों माफी।